संगवारी हो, मैं जात हूँ कॉलेज और आज हरे मोर पेपर। तो आए ना अभी मइके आए हूँ और मइके से जाहूँ मैं कॉलेज। तो अभी मैं पहुँच गई, जितना जल्दी मैं संगवारी हो कि ससुराल में शूट करे नहीं पड़िस, नहीं मिलिस वीडियो ला, तो मैं मइके में आके शूट करत हूँ कि मैं जात हूँ कॉलेज और आज हरे मोर पेपर, पेपर हवे इंग्लिश के पेपर है। देखथन आज पेपर कैसे बनथे। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, अच्छा लगही तो लाइक शेयर करिहा। संगवारी हो, मैं कॉलेज पहुंच चुके हूँ। ये हरे मोर कॉलेज और मैं और पापा आए हैं। मोर पतिदेव के तबीयत खराब है तो वो नहीं आए हैं। और ये देखो, ये हरे कॉलेज, आप मन ला दिखात हूँ, तो आप मन ला पेपर के बाद मैं मिलता हूँ। तो संगवारी हो, पेपर हो गए, ओकर बाद मैं पियत हूँ गन्ना रस, मैं पापा साथ में, ओकर बाद मैं आ जात हूँ अपन ससुराल। तो आप मन ससुराल में के वीडियो देखे मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मैं वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन सब के सब स्वस्थ और मस्त हो, हमू मन स्वस्थ और मस्त हन। और अभी मैं ब्लॉग की शुरुआत करत हूँ। शाम के 7 बज चुके हैं और मोर आरती वगैरह, पूजा पाठ वगैरह सब चीज़ हो चुके संगवारी हो। तो चलो आज बनाथन हमन खाना, और खाना में का सब्जी बनाथन, आप मन ब्लॉग वीडियो देखे तो आप मन पता चल जाही कि मैं का सब्जी बनाथन, का बनाथन। तो वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, मैं बना रहे टमाटर के भरता, मतलब कि टमाटर की सब्जी बना रहे हैं। और शाम की बेरा हो गए रिहिस तो, ज़्यादा टाइम हो गए रिहिस तो, और साथ में बना रहे हैं करेला और भिंडी ला भी तले रहे थोड़ा से, ज़्यादा कस नहीं तले रहे करेला और भिंडी ला, और थोड़ा सा भात, मतलब थोड़ा नहीं, थोड़ा ज़्यादा भात, और रोटी भी साथ में थे संगवारी हो। रोटी की वीडियो शूट नहीं करे हैं, हरे भात और भी सब्जी रहिसे, ये हरे डोरका के सब्जी, डोरका और दाल। तो सब्जी बहुत ज़्यादा भी हो गई रहिसे। और ओकर बाद वो दूसरा दिन मैं बना रहे सेवई। ये देखो कैसे लगा सेवई, देख के एकदम टेस्टी लगत होही, है ना? तो बना रहे सेवई। तो चलो अब वीडियो मोर मामा के बेटा के वीडियो देखो। एक घाव बोल ना। ई कति तो। कैसे हा संगवारी हो? ई कति देख के बोल ना तो। संगवारी हो, मामा के बेटा दिन भर उछल कूद करत रहिसे बंदर के जैसे एती ओती, तो ओकर ठीक से वीडियो नहीं बन पाए, जितना बने उतना बतात हूँ आपको मैं वीडियो। हर वीडियो ल देखथे तो ओला भी अच्छा लगही। तो दिन भर उछल कूद करत हवे, देखो आगे वीडियो ला। संगवारी हो, ये काबर रोवत हे, एला हमन नहीं जानत हन। देखा कतका आंसू आत हे भाई एकर म। ये दे। संगवारी हो, मोर पति देव मोला भारी मारिस हवय, एकनी से मैं रोवत हूँ। रोवत रोवत हाँसत हे। काय के नाम से ह रोवत हे, तेला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। संगवारी हो, मैं ह बनात हवं, का बोलथे जी ना? लस्सी। लस्सी। ये देखो लस्सी। तो संगवारी हो, रात के बनात हव लस्सी। ये देखो, रात के बेरा हे, मतलब रात के टाइम होवत हे, 10 बजत हे रात के। मैं बनात हव लस्सी। पास ला के दिखाओ जी, आओ पास ला के दिखाओ, पास, आओ पास, बस। अंदाज ला के बतावा ना जी। संगवारी हो, ये देखो, मैं मस्त जमात हवं। एला सुबह के बर्फ के जैसे खाहूं, मोर अच्छा बहुत पसंद हवे, एकर वजह से। देखा संगवारी हो, ये दरही खात हे बस चुपे चुप, मोला बिन पूछे। कैसे जी? कैसे अकेला अकेला खात हा? अकेला अकेला खा के मजा कुछ और होता। अपन पति देव ल पहली खवाता ना। संगवारी हो, ये खात हव लस्सी। लस्सी बढ़िया मिल लगत हे जी। बर्फ जमो के खात हव। बर्फ जमो के खात हव? लस्सी ल बर्फ जमो के खात। तो उसने तो खाथे क्या लस्सी? कैसे लागत हे जी लस्सी ह? बढ़िया लागत हे। त अउ दो शब्द।